लो जी, हमने तो बहू के रूप में बेटी चाहिए थी जी, अर हमने वा गई मिल। अर हम तो न्यू सोचां हां बस दोनों की जोड़ी बढ़िया ही बणी रहे। म्हारी बुढ़ापे में टेर कर दे, संस्कारी बालक चाहिए था, बस वे संस्कार हमने लाग गए सैं इसमें। इतना खर्चा क्यों करो थे जी? के खर्चे की बात बेटा, यो तो सोण होया करे, मन्ने तो वो सोण करया है। सोण सोण की ढाल करया करें जी, आपने तो घणा खर्चा कर दिया, इतना खर्चा थोड़ी ना करया करे। खर्चा कुछ ना होया करता। अर एक बात बताऊं बेटा संदीप, बालकां के ब्याह में अर घर बनाण में जितना खर्चा कर ले उतना ही थोड़ा हो सै। बालक तो ये लायक सै। और फिर हमने दूसरे पे थोड़ा करया है, अपने बालक पे खर्चा करया है, जो किमे कमा राख्या वो इन्हें खातर सै। देखो मौसा जी, यो तो थारा बड़प्पन है, पर मैं आज एक बात का खोल करना चाहूँ। मेरे पे मेरी भाण भाण है, और देण लेण नै किमे कोनी। बस वो कहा करे, बेटी रोटी, दो चीज सै। कर दी ना छोटी बात, हमने मांग्या के है? 1 रुपये का रिश्ता है बस, अर वो रुपया भी कोना लेवां, बस इब तो मान गए। रुपये आली बात कोनी, जो मेरी जुगत बनेगा वो सब किमे दूंगा, पर न्यू नहीं, डिमांड भी होया करे। कई न्यू कह दे गाड़ी घोड़ा कैश मांगे, वो म्हारे पे कोनी। बेटा, म्हारी कोई डिमांड कोना, ठीक है, हम तो अपनी चुन्नी चुन्नी में ले जाएंगे छोरी ने थारी ने, ठीक? ना देही तोड़न की जरूरत, ना ज्यादा खर्चा करन की जरूरत, जो हिसाब का है वो ही करना है, ठीक है? आई होड़ी बरात तै रोटी माड़ी सुथरी खुआ दिए और कुछ कोनी चाहिए, बस उनकी इज्जत कर दिए। म्हारे खातर सब किमे उससे में आ जाएगा। हाँ, बस इतनी जरूर कहूंगी, इब थारी छोरी ने म्हारे घरां भेज दो बस, बहू बना कर। हरिओम। ठीक सै मौसा। थारी हो लिया तो, पर चिंता ना करो, थारी नाड़ नीची ना होने दूं। बरात की बढ़िया सेवा पानी करांगे। ठीक सै बेटा, बस यह चाहिए और किमे। मैं जब इतना तैयार हो रही है, रोटी खा लियो। रोटी घलवा दो। अच्छा। बैठो जी। चल बेटा। आ जाओ। चल, हरिओम। इन अलमारी में या संदूक में धर दिए, सारी महंगी महंगी टूम सै। अर देख कितना खर्चा करके गए सैं। खर्चा तो करके गए हैं, और ये रुपये देखियो, रुपये की क्या जरूरत थी, 20,000 रुपये ही हैं। तो कोई बात ना, दे के गए सैं तो सालू विदा होगी ना, जिब उसका हाथ में धर दी, अपना आप ले जाएगी घर में। उस्से के रुपये सैं, उस्से के टूम सैं। एक बात तो है, अपनी सालू है तो भाग आली, कितना बढ़िया परिवार मिला है, है ना, कदे सोची ना थी। और के, मैं तो ऊपर आला का शुक्रिया अदा करूँ कि इतना बढ़िया घर बार और इतना ठाडा घर बार मिला है सालू खातर। बस म्हारी छोरी उड़ै सुख शांति तै रहवै, बस हम तो न्यू ही चाहवां हां। नहीं तो न्यू हो जाएगा, माँ बाप सर पे कोन था, भाई भाभी ने इसा रिश्ता टोया। सोची भी ना थी, इसा रिश्ता टोह दिया मन्नै तो। अर मन्नै के, करम सैं अगली के, जिबे रिश्ता घर नै आया चाल के, आपां तो हांडना भी कोन पड़या। अगला क्या ही चीज की कमी तो कोना, पर फिर भी आपां तो अपनी ना देवांगे, सामान तो देना पड़ेगा, खाली हाथ थोड़ी ना ताड़ी जा है। अच्छा, सारी चीज करूँगा, जितना मेरे पे बने ना, उस तै भी बढ़िया करके दूंगा मेरी भाण ने। न्यू खाली हाथ तोरूंगा के? और रही टूमां की बात, तो एक दो टूम तो माँ की धरी है संदूक में, और तीन चार टूम मेरी है, वो तुड़वा के ना और दोबारा नई बनवा दियो, जो भी थमने बनवाना है। बावली, तन्नै तेरी टूम तुड़वाण की कोई जरूरत ना है, मैं और बनवा दूंगा और नए डिजाइन की बनवाऊंगा। तेरी तो पुरानी हो ली, मेरी भाण तै तेरी चढ़ावड़ी टूम दूंगा के? बावली हो रही सै। तो पुरानी कद हो जाएंगी, नई बनवाण की कहूँ मैं उनकी, न्यू थोड़ी ना कहूँ कि ये जिसी टूम है उसी चढ़ा देंगे। ठीक सै, तो सारा सामान धर दे भीतर, और सालू कित सै, उस तै बतला ले, न्यू पूछ ले कि भाई तन्नै तेरे सासू ससुरे ठीक लागे कि नहीं लागे। या बात तो मैंने पूछ ली थी, न्यू कती बढ़िया था परिवार तो। परिवार बहुत बढ़िया है, मन्नै तो बहुत लायक परिवार लागे है। इतने समझदार आदमी मन्नै तो मिले ना आज तईं। अर देख ले, हाथ जोड़ के खड़े थे, जिसमें के छोरे आले हैं, और आजकल हाथ छोरी आले जोड़या रै, छोरे आले नहीं। कोई बात कोनी, पर मौसी न्यू कह थी ब्याह तो हम तगाजे तै करांगे। कोई बात ना, तो तगाजे तै कर लेंगे। अपणे पे सारा जुगाड़ धरया सै, और किमे जरूरत पड़ेगी तो नहीं, नहीं तो ठा लेंगे। टेंशन ना ले तू, तै इस ब्याह की तैयारी टेंशन तो सही, सारी तैयारी तो मन्नै ही करनी है, घर में कोई बड्डा थोड़ी ना है। ओहो, ठीक है, दादी तो तू ही सै इस घर की। माँ होती तो मन्नै चिंता ना थी ना कहीं। कर ले, कर ले काम, म्हारे सामान धर के बाहर ना जल्दी। छोरा भी आ रहा। कपिल, सोवै था बेटा? बाबू। हाँ, क्या था? मैं भी थोड़ी देर पहले आया था। अरे राम। के बात, पौधे लाया आज तो, पौधे भरकाणी थी। तो भाई उठै जा पाछै रिश्तेदारी जुड़ी है, नहीं अगले ने रोटी टूक का बना रखा था, खा पी के बैठा ली, बातचीत होने लगी। और टाइम तो लग जाया कर बेटा। कई देर का बाट देखूं था मैं, कित रह गए बेरा ना। तुम रोटी राटी खा ली? हाँ, रोटी खा ली। तुम खा गए हुए? ओ, हम तो उठै खा आए सां। इब खाए बेटा, तेरी बना दूंगी। एक खुशखबरी बताऊं के? खुशखबरी? खुशखबरी या दे दी रे, गोद भर आए, और के खुशखबरी? तो मैं भी दे दूं फिर एक। बता के है भाई? तम सोचो पहले के हो सके है। के हो सके? तू किधर गया था आज? बता के तो गया था, मेरे दिमाग तै उतर गई। वही बात है, बहू बहू के चाह में मैं तो मेरे बेटे नै भूल गई, यो के तक करण गया था, के करे है। बता दे ना बेटा, इब इंतजार कोन्या हमें तो, तू बता दे। हरियाणा पुलिस का फार्म नहीं भरा था, वो क्लियर हो गया, मेरा लिस्ट में नाम आ गया रे। अच्छा रे। हाँ। सच्चे? और? ये तो मेरा बेटा बढ़िया नौकरी लाग गया भाई। फिर तो मिठाई का डब्बा, पार्टी तो बणै है। तो बाट क्यां की देखे है? भाज के डब्बा लिया मिठाई। ठीक सै, मैं मिठाई ले आऊँ, तम करो बात है। जल्दी। मेरी पसंद के वो कलाकंद ले आइए जरूर। ठीक है माँ। और मंगा ली देखी मैं। मंगा तो लूं, पर तन्ने यो अच्छा कोनी करया। मैं तेरे तै नाटूं थी ना, अक तू इब रिश्ता मन्ना करे, मन्ना जोड़े, पर तू मेरी एक नहीं मान्या। इब देखिए, मेरा छोरा नौकरी लाग गया, अर वो भी पुलिस में, नरे मोटे नोट छापैगा यो। अरे ना, मेरा तो इसा जी करे है, तो इब रिश्ते नै छोड़ दे। तेरा दिमाग चाल लिया के? अरे बावली, नू सोच, अक जो तेरे छोरी बहू बन के घर नै आवे सै ना, वा कितने भाग्यवान सै। देख, गोद भरते नै तेरा छोरा नौकरी लाग गया, अर तू नू कह रिश्ता नै तोड़ दे। भूल जाइए इस चीज नै। मैं इन भाग भूगां ना मानती। तू एक बात बता, चल, तू भागां ना मानै है ना, तब मान लिया मैं के, चल कोई भी है यार, तन्ने सुनी भी होगी गाम राम में कित्ते भी, जब रिश्ता राश्ता करदे हैं या बहू आवे है घर में, कदम धर ले है, अर छोरे का किमे हो जाए, फिर वो बहू नै मनहूस कहेगा कि भाग्यवान कहेगा? आप बता दे तू। अरे मैं पहला बताऊं तन्ने, ये भाग भी कुछ ना होते हैं, भाग म्हारे छोरे के सैं। अरे उसने मेहनत करी है, पढ़्या लिख्या, रुपया हमने लगा रख्या है, तो उसमें उसके भाग कितने जुड़ गए इसके गेला? तो इब तो इसे के भाग थे के? इब तो पहले ना लग गया। इब तो फार्म इब काहे भरे थे? फार्म तो पहले भर रखे थे इसने। पहला तो पढ़ाई करया करता, कोचिंग ली है, एक आधा वो मैं बीच में लिकड़या है। हाँ। ठीक है, दूसरी तीसरी बार तो लग गया, कोई जरूरी थोड़ा है अक वा आवेगी जब मेरा छोरा नौकरी लाग गर। तो फिर छोड़ क्यों दे, के कमी है? दाऊं सुथरी बहू सै, दोनों बाळकां का जोड़ मिलण लाग रहा, और के चाहिए? उनका के सै? अरे गरीब घर के सै, कुछ ब्योंत कोन्या उनका इसा। फिर लिए दियां तो पेट भर जाएगा, पेट भरेगा अपनी नौं कमाई तै। देख स्याणा, मन्ने तो कह दी तेरे ती, मैं ही मेरे छोरे का रिश्ता ना किसे बड्डे ऊंचे खानदान में जोड़ूंगी, जड़ै गाम में नू रुक्का पाट जा। तू होली बावली, अरे छोरा तेरा नौकरी लग गया, इब सब किमे कमा के आप तो नहीं और ढूंढ न भर देगा। क्यों? छोरी का ये दहेज लिया था किमे घणा घर भरे सै के? तन्ने नू बेरा ना, म्हारे धोरे इतना सै के, हैं? यो छोरा नौकरी लाग गया सै, हमने कमाई धमाई इस पर लगाई सै। अरे इब यो जोड़ेगा, अपने ब्याह में लाओगा, अक अपना घर बनाओगा, के के करेगा यो? अरे किमे वो बात सै सोचा करे, दान दहेज भी किमे चीज होया करे। आदमी की नीत हो ना, सब किमे हो जाए, समझे? इब लग गया नौकरी, देखे जाइए, दाम सब क्या के ठाट हो जाएंगे। पर ठाट तो होंगे, ठाट तो म्हारे इसके नौकरी लागण तै होंगे ना, उसके आण तै कोनी हो ना, तो रिश्ता कैंसिल कर दे तू। तेरा चल लिया दिमाग, समझी? मैं एक तै लेकर लाख तक रिश्ता छोड़ूं कोनी। तू किसी बात करण लाग रहा, तन्ने मैं समझाण लाग रही हूँ। दोनों देखा ना, कितने बढ़िया बढ़िया रिश्ते आओगे, हैं? अरे पहला तो मैं नू सोचा करती, चल, अरे यो रिश्ता भी मन्ने नू लिया, अरे म्हारा छोरा नौकरी कोना लागता, कोई बात ना, गरीब घर की तो मैं नू टोहूं थी। चल, मैं तेरी बात मान ली, मैं रिश्ते की टाल कर दूं। एक गाम राम तै, अपने कुटुंब कबीला तै, परिवार तै, अपनी रिश्तेदारी में के जवाब देगी? अक मैं गोद भर आई थी, पाछे मेरा छोरा लग गया, इस मारी मन्ने यो रिश्ता छोड़ दिया, और किते मोटी आसामी देखूंगी, हैं? शर्म तो मन्ने इब आओगी, जब मेरा छोरा नौकरी लाग गया अर मैं किसे गरीबणी ने बहू बना के लेके आऊंगी, अर गाम राम तो जब थूकेगा मेरे ऊपर, अपना कुटुंब कबीला जिसने तू अपना कहे ना, वो भी थूकेगा। अरे छोरे में के कमी थी, नौकरी लाग रहा था, इतनी जल्दी जरूरी था के थमने रिश्ता जोड़ना? तन्ने भी गाल बकेंगे। अर रही तू रिश्ते की बात, अक तू गोद भर आई अर इब नाटेगी। अरे दुनिया के खूब होवे है, टूटे हैं, होवे है, टूटे हैं, कोई बड्डी बात कोनी है या। तेरे खातर बड्डी बात ना होगी, तू तो लाकर कर लिकड़ जाएगी। मैं अरे तेरी छोरी थोड़ा काम कोनी हो। तेरी छोरी थोड़ा ना बाजी है जो तन्ने नू शर्म आओगी। अरे दुनिया, वो रामफल सै, हैं? उसके छोरे का रिश्ता टूटा था, उसकी छोरी का भी टूटा। बेहूदी रांड, मेरे तै मन्ने बताओ तू, के करना है, के नहीं करना है, समझ गई? आज छोरा ड्यूटी ज्वाइन करी कोना सै, तेरे बाबत के। मैं मान ले, आपे टिक जाएगी, आपे टिक जाएगी। और खबरदार सै, सुण गी? ईब ताईं तो मैं के बेरा टाल भी कर दूंगा रिश्ते की, फेर ईब तो लोह बरगी मेरी भी आंट सै, उठै ए करूंगा रिश्ता, उठै ए ब्याह के ल्याऊंगा छोरे नै। अरे नू सोच, गरीब की छोरी सै, बिन माँ बाप की बेटी सै, किसे तै सहारा दिया करे, ना कि किसे का सहारा खोस्या करे। हाँ। के ब्योंत सै उसके भाई का तो बेचारे का? बात कोनी है, हमने सहारा देणा है तो अनाथ आश्रम में घणे छोरी होंगी, ले ठा एक एक नै सारे नै पकड़ ले आड़ै, ला दे डहर, ला देंगे, मैं तो सहारा लेण पर रह जाऊंगी। छोरे का मैं अपनी बहू थोड़ा लेके आऊंगी। तू भी घणे ललंडे भर के ले आई थी ब्याह में। राण दे तू। मारे है बातां नहीं। मेरे आगे ये बात ना करे, बतेरा भर रख्या तेरा। ओ, घणा ए भर रख्या है, मेरा जी जाणे जिसा भर रख्या सै। जिसा टाइम था ना, उसा तन्नै ऊपर मिल गया था, के मना के मैं? रहण दे, रहण दे। सारी जाणू हूँ। अर खबरदार सै, इब तो मुंह में घाल ली सै, अब आज दूसर का घाल ली ना, अक छोड़ दे रिश्ते नै, मेरे तै बुरा मन्या जाण चाहिए ना, काट दूंगा गोड्यां नै। जबान नै मत काटिए, गोड्यां नै काट के जाइए तू। कोई बात ना, तू अपनी चला। जब मन्नै भी रिश्ता करणा है ना, तो मुंह मांगी रकम ल्यूंगी। ना ना जी, तमे देख लो, मैं तो के करूँ आके ना, घर नै भी काम है थोड़े है। कोई ना, आगे देख लेंगे कदे, हैं। तम ले आओ कपड़े कुपड़े जाने तम जी। ठीक है, ठीक, ठीक। किसका फोन आ रहा था रे? अरे, संदीप का फोन था। के कहो था? भिवानी भुवानी जा रहे हो कपड़े कुपड़े लेने वे, ब्याह खातर। अच्छा। मेरे तै कहा था, तन्ने सवारी जो भी कोट पैंट चाहिए अपने बता दे। कित्ते कुछ ना लेणा, अर जड़ै वे बुलावैं उड़ै तो कती नहीं जाणा तन्नै। ठीक, किसी बात करण लाग रही माँ तू? किसी बात के करया करे, तेरे बाप की तरह ही है मिच, ठीक? अरे उसनै नू बेरा है कि म्हारा छोरा पुलिस में लाग गया, अर फेर भी यो घटिया रिश्ता पकड़े बैठ्या सै यो। माँ, रिश्ता तमे देख के आए थे ना, बाबू और तू ए गए होगे। भाई। सारी तसल्ली हो रही थी, अरे तू नाटण लाग रही है। अरे होगी मेरे तै गलती, मन्नै तेरे बाप तै कही थी, इब रिश्ता मतना देख, हम थोड़े दिन और डट जा, पर यो आदमी मान्या नहीं। अर ईब मैं नू कहूँ, ये रिश्ते नै तोड़ दे, खत्म कर दे आड़ै, पर यो इब भी नहीं मानता मेरी। देख माँ, ये तो सारे काम होण लाग रहे हैं, तम गोद भी भर आए, अगले ब्याह की तैयारी करण लाग रहे हैं। अरे इसे तन्नै मैं कितने घर गिणवाऊं जिसके सबके में ब्याह की तैयारी होगी, अर ब्याह के टाइम पे, फेरा के टाइम पे वा छोरी भाज जाए, वो ब्याह जब भी तो रुकै है। ईब थारै क्यों ना समझ में आंती ये बात? इस रिश्ते नै भाई देख, मैं नू कहूँ तू टाल कर दे। क्यों टाल कर दूं माँ? अर के कमी है अगले में? के कमी उनकी छोरी में? कमी भाई, चाहे के में हो, अर अपणे तो किसे नै कमी लाग्या ही नहीं करती। बात मैं तन्नै कहूँ, ये मन्नै भी तेरे में कोई कमी ना। अरे एक बात जो सोचण की उसनै सोचो ना तम, तू नौकरी लाग रहा है, अरे रिश्ते की नू लाइन लाग जाएगी, जिसी चाहूंगी ना उसी छोरी आओगी। अरे इतने बड़े ठाडे खानदान में तो छोरी ते आ जाएगी, पर इस गरीबणी नै तू बहू बणा के क्यों ल्यावै, मेरै नू समझ में ना आती। इब देख। सारी बात गलत करण लाग रही माँ। नौकरी तै के लाग्या था, तेरी तो नीचे डिग्गी सै। भाई, क्यूकर समझाऊं तन्नै? समझाण की तन्नै जरूरत है ना कि मन्नै। बाबू सही समझावै तन्नै, और मैं भी यह बात कहूंगा, मैं कोनी टाल करता रिश्ता खातर इसका, और मैं तो करूंगा ब्याह, सीधी बात यह है। खा लिया। अपणा दिमाग में वाड़ ले इसनै। सारे काम होण लाग रहे हैं, सारी चीज होण लाग रही है, एकदम तू बीच में नू कह कोनी करणा ब्याह। फिर मैं के गलत कहूँ? अरे माँ की भी तो के मान्या करै। माँ देख, तेरे के अलावा चालती सुथरी भी ना लागै। अरे तेरा स्टैंडर्ड है, तेरी पर्सनालिटी, तेरा सब कुछ है, उसका के सै, उसका कुछ भी। 1 रुपये का रिश्ता करया, म्हारा ब्योंत इब तो ठाडा हो गया, मैं तो के बेरा कितने रुपया का रिश्ता करूंगी। मेरी बात सुन, मैं अपनी कमाई तै ल्याऊंगा जो मन्नै ल्याणा है, गाड़ी घोड़े ल्याणे मैं अपनी कमाई तै ल्याऊंगा। फिर मैं किसी दूसरे कमाई तै मैं कोनी करूं। मैं नू कद कहूँ हूँ, अक हम किसी और की कमाई पर नाचांगे, ठीक? और अगला का ब्योंत ना उतना करण लाग रहे हैं। भाई। तन्नै के चाहिए माँ, मन्नै बता दे ना, बुढ़ापा आ रहा है, सही टाइम पर अपनी तू बड़ी सेवा करवा लेगी, और के चाहिए तन्नै बता एक बार मन्नै। अच्छा बेरा के, हैं? तू मैं के बड़कै लिकड़ रहा के, उनके कुणबे में के, अक वा मेरी सेवा पाणी करेगी। अरे भूखे घर की ना छक्का घर मिल जाए ना, तो वो ना सर्पा का खेल जाया करे, तन्नै इन बातां का कोना बेरा। तू तो मेरा नादान सा भोला सा छोरा रह गया है। अर वे घणे शातिर सै, मान जाओ रे, थम क्यूकर मान जाओ? तू ये नाटक कम देख्या कर, ये तू देखै है ना सास बहू वाले नाटक जी टीवी पर, मन्नै बेरा तू इन दिमाग में तेरा बड़ रहा है किमे फितूर। इतना टाइम की दो रहा है भाई, ये सास तन्नै बहू परख ली के, तन्नै उसने तन्नै आई भी अपने घर नहीं बे। फिर तू परख गया के, तू क्यों ना देख बेटा। तो रहण दे, तू एक होती शुरू में बहुत शरीफ सै, बहुत नू सीधी छोरी है, अरे खुद की बात तो पलटै है। नौकरी तै के लाग्या, तो नहीं तो ठीक, मैं नू कहूँ माँ, मैं खुद की कमाई तै ल्याऊंगा, जो तन्नै चाहिए ना, जो तू मांगेगी मैं वो ल्याके दूंगा तन्नै। ना मानना तू, है ना? मानने वाली बात करके मैं सारी मान जाऊंगा, बातें कोनी मानने वाली। ठीक सै माँ, मन्नै ज्यादा बहस कोनी करनी, मन्नै करनी, ठीक है? तू समझ जा बस इस बात नै। कपिल, कपिल, कोई सा भी बात नै नहीं मानते, दोनों जिद्दी हो रहे हैं। पर मन्ने यो रिश्ता एक तलाक तो पसंद नहीं। मैं इस बहू ने बना के इस घर में लेकर नहीं आणा चाहती। भाभी, तन्ने जो कही, मन्ने वो कर दिया। अर इतना बढ़िया रिश्ता हाथ लाग गया था, वो ही मन्ने करवा दिया थारी गेल्या। क्यां में बढ़िया बनवारी, या चीज तो ना देखता तू। अरे क्यां में बढ़िया है, के सै उनका लेण देण, कुछ भी तो कोन्या। अच्छा। अरे तू मेरे छोरे ने देख, पसंद भी कोन्या मेरे छोरे की वा। अरे पहले उस टाइम पर तू थी के वा, जब मैं खड़ा था गोद भराए पे, इतनी लंबी लंबी बात करने लाग रही थी। हमने कुछ ना चाहिए, हमने तो रपिया रिश्ता चाहिए, हमने तो रपिया भी ना चाहिए, हमने तो बहू भागवान चाहिए। वा मिल गई हमने, हमने सब के मिल गया। इतनी बारह बारह उल्टी दे दे मारे थी जब, इब के हो गया? तू इन बातां छोड़ दे ने, क्यों थूक पे लूण लाग रहा? जोन सी बात कहण लाग रही हूँ ना, क्यों ना सुनता तू? मैं नु कहूँ, तू इस रिश्ते ने कति टाल करवा दे, के मैं भी बहाना बना, वो तेरे ऊपर बात सै। ऐसा है, मैं नु कहूँ सूं, समाज में समाज की शर्तां हिसाब ते जिया जाया करे सै। थोड़ा अपने वचनां पर कायम रहना सीखना इंसान ने चाहिए। अपनी बातां पर रह। चल। मुकरे मन्ना। चल। नु मेरी भी बेइज्जती कराओगी तू। क्यां में बेइज्जती सै? अरे तू नु बता, अरे तन्ने के बेरा कितने रिश्ते करवाए होंगे, छड़ी पाड़ करवाए होंगे, उनमें तो के तेरे सारे रिश्ते सफल होए हैं, एक आधा भी ना टूट्या? बता दे ना तू। अरे किसे की तो छोरी भाजगी, किसे ने छोरे ने लव मैरिज कर लिया, कितने रिश्ते टूटे गाम में सै तू, मन्ने सारा बेरा सै। वा और बात सै। टूट रहे हैं, कितने नाकामयाब हो रहे हैं। वा और बात सै, वह अलग बात होया करे है। बालक के मन में कोड पे किसका के बेईमाना आ जा, उसके ऊपर तो उतर कर राम अरे तू कह, बालक के मन में बेईमाना आ जा, सासू ससुरा के मन में बेईमाना आंते क्यों वार लागेगी? फिर उनका ब्याह का है, बालक गलती तेरा बेईमाना आ गया फिर? बेईमाना आ रहा है तेरे? बेईमाने तो मैं तेरे तो नाटी थी ना, मन्ने कुछ ना चाहिए, कुछ ना चाहिए, बात तो मैंने तेरे तो कही थी ना। तो उनके तो इब नु क्यों कह, उनके देण लेण दे। बस मेरे छोरे गेला जोट कोन्या बैठती उसका, इब यो मैंने पाछे समझ में आई या चीज। ठीक इसा है, देख, मैं हूँ सामाजिक आदमी, मेरी जबान का धन सै, चार माणसां के मां रोज उठूं बैठूं सूं, मैं उन्हें क्यूकर मुंह दिखाऊंगा? मैं अपनी जबान ते नहीं फिर सकता। तू अपनी जबान ते ना फिर सकता। और वाए बात मैं तन्ने समझाऊं हूँ। अरे मेरा छोरा ही नौकरी नाकरी लाग गया। अरे गाम टेर में, गाम गुम में सब में नु हो रुक्का पाट रहा है अक नरसिंह का छोरा नौकरी लाग गया, पुलिस में भर्ती होया सै। अरे इतना ओछा रिश्ता हम लेवांगे तो गाम राम थूकैगा के म्हारे ऊपर? तो मेरे ऊपर नहीं थूकेगा के? काल ने मैं दोबारा उनके घर ने जाके इस रिश्ते की टाल करवा दूंगा। उन्हें झूठ साच बोल के किम्मे भी थारा रिश्ता टूट भी गया मनमाने। अर तो मेरी बाबत के कहेंगे लोग, अक बनवारी तो थूक के चाटणिया है, दोबारा उड़े तक मैं मिल गई तो मिल गई होगी। जा तो इसने भी अपना रूप बदल लिया। ये तो जोड़े हाथ, मेरे पे गलत काम ना करवाओ भाभी। देख बनवारी, बिचौलिया के ऊपर तो दुनिया नुआ थूकै है। तेरे रिश्ते करवाए ओड़े टूटे हुए जब भी थूक्या होगा। अरे गाम राम में बिचौलिया की या औकात रहा करे, थूक के तो नुआ चाट लिया करे। तू ये छोटी मोटी बात मत ना करे, जोन सी बात सै मैं कहूँ ना, वो ना मान ले तू। देख भाभी, इस काम ते न्यारा कोई और काम हो, कोई बात हो, तो मन्ने बता, और नहीं तो ये दो जोड़े हाथ। और तो मैं इस काम में तेरी गैल कती नहीं, ना आगे और ना पाछे। देख बनवारी, और काम जितने भी होंगे ना, वो मैं अपने आप कर लूंगी, पर यो रिश्ते का जो तन्ने सौदा सौंपूं ना, ये रिश्ते ने तुड़वा दे तू, तेरा भला होगा। मान जा तू, एक आधी बात मान लिया कर मेरी। अरे मैं खुद कहूँ हूँ, वो वही बात कोई गाम का ना कहना है धरती। मन्ने तो कही है, और जो आली जली आओगी ना, मैं आप ओट लूंगी। तू इतनी क्यों कमावण लाग रही सै? मन्ने भी शर्म आवण लाग ली नाट नाट के। तन्ने भाभी इतनी शर्म कोन्या आली सै के? चल, ठीक सै तो। मैं नु कहूँ तू जा, मैं कोन्या करता यो काम, जा। ठीक सै, मैं तेरी गुट्ठी बनवा दूंगी दो, एक तो हम बनवा देंगे अपनी तरफ ते, और एक आगले बनवा देंगे। और हाँ, जै वे रिश्ते तोड़न ने तैयार ना होते, तो फिर देख ले बनवारी, मुंह मांगी कीमत लूंगी। ये उनके कानां में बेशक ऐड दी। समझ में आ गई बात? इब देख ले, दो गुट्ठी चाहिए तने, या फिर यो रिश्ता तू कट करवावे है। ये भी अब छोड़ दिया हमने तेरे ऊपर। सोच विचार करने और मन्ने बता दे। बताना के है फिर, इसमें सोचना के है? जुकर तू कह है, नु कर देंगे, पर वो तेरा गुट्ठी आला, इस बात के ऊपर तो रह जाइए कम ते कम, कदे इस वचन के ऊपर ते भी डग जा, इस ये डग मत सै तू। बनवारी, ये तेरी मेरी बात सै, और तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किते और ना जानी चाहिए। कदे पाछे फिर नु कह दे, तीसरा कौन था? सै कोई गवाह? मुकरण में सब ताक गए हैं, तू मन्ने तेरी बात बेरा पट लिया, मेरी गुट्ठी पक्की करा दिए। तो मुकरे तो तू, लालची तो तू भी सै, मुकरे तो तू भी का, तू ये सारे बले मेरे ऊपर मना टेक है, ठीक है? ठीक सै, बता दिए मन्ने कोड पर चालना है, के कहनी है। तू चल्या जे, मन्ने क्यों गैल लेकर जागा? एकला बात करया। मन्ने करना पड़ेगा सारा प्रोग्राम। तू आ जागा। ठीक सै। और ना तो फिर वो बात, बीच में मेरा नाम आ जाएगा। तू किमे ना किमे कह के इन पर इनकी ला के ना, ये रिश्ते तोड़वा दे। मैं अपने आप कर दूंगा, ये मन्ने तेरी दो गुट्ठी पक्की। ये मन्ने चाहे किमे करना पड़ो, मैं आप देख लूंगा, थारा रिश्ता टूट जाएगा। और बता, इसते न्यारी बात। बस कोई नहीं, चालूं हूँ मैं। जा, नौ हाथ की सोड़ में सो। बड़ी गुट्ठी कंफर्म सै, अगले पे भी ले लेंगे, एक या दे देगी। उनकी गेले हमने करना है कि नरसिंह जाणै है और उसका जाणै है काम। देख लो मामा, किस तरह के करोगे, ब्याह लवे आंदा जा है। हाँ, हाँ। अर मैं न्यू कहूँ था, उससे बात कर लियो आज, थारे दुकान वाला जानकार है ना, वो साड़ी सुड़ी वाला। हाँ, उड़े जाओ, हाँ। ठीक सै, आ जा ना। हाँ। संदीप। राम राम। राम राम, राम राम बेटा, और ठीक सो? हाँ, बढ़िया, बढ़िया। ठीक तो के सां, बस भाजम भाज हो रहे हाँ, ब्याह की तैयारियां में। अरे, इबी भ्याणी जाण ला रहे थे, लत्ता कपड़ा ल्यावां। ना, हाँ, हाँ, चाह बेटा, किसी ना ना के होती, चाह पाणी, रोटी पाणी किमे तो ल्यो। बेटा, चाह पीने का कति टाइम नहीं, मन्ने जाना है एक रिश्ते बाबत एक जगह और। अच्छा, उससे पहले, लेकिन मन्ने तेरे धोरे आणा ठीक समझा, बात कुछ इसी है। बात? के बात होगी? के हो गया ऐसा? बात इसी है, जो बात सो खुल के बताओ। बेटा, तेरी मौसी सै ना, कपिल की माँ। हाँ, हाँ। वो आई थी घर ने और वो किमे कह के गई थी, तो मैं वो ये बेरा देण खातर आया हूँ। जल्दी बता दे, बताओ। इस तरह हो रहे थे तो फिर के कह के गई है मौसी? थारे तै कह के गई, मेरे धोरे फोन कर लिया, मेरे तै बता दे। लत्ते कपड़े की गई थी मन्ने फोन करके, वो थारे तै बता दी होगी। अर थम ओड़े ना होते, तो म्हारे तै बताणा के। ना, इसी बात ना है बेटा, वो कपिल की नौकरी लाग गई पुलिस में। हाँ, हाँ, बेरा हमने के वे पुलिस में लाग गए। अरे, ये तो उस दिन की बात है, उस दिन के, उस अगले दिन की, जिस दिन गोद भर के गए थे, उसे दिन उनका लेटर आया था। म्हारे धोरे सारी बात आ ली, या बात बताना आए थे ना, फिर तो थमने न्यू चप्पल तुड़वाई। चलो ठीक सै, इस बहाने आगे तो चाय पानी पी जियो। 21 लाख और गाड़ी मांगे है ब्याह में, या बताना आया सूं मैं। 21 लाख और गाड़ी? हाँ बेटी, डिमांड बध गई अगली की। छोरा नौकरी पर लागते उसके मन में आ गया बेईमाना। तो अगली ने, छोरा तो अगली का लग गया ना, कमाओगा तो उनके घर में देगा ना कि म्हारे घर में तनख्वाह थोड़ी देगा। तो या बात तो बता, ये मैं समझाऊंगा उसने। ना, उस दिन घर ना आई ना, जब तो चौड़ी होके नू कह के गई के हमने बस सुख की छोरी चाहिए है। बता। और किमे ना चाहिए। आज उसने धन भाण लग गया। तो ये बोल बचन उसके मैं सुनने लग रहा था, बेटी मेरी तो पां तले की जमीन सरक गई ना, जब मैंने उसके मुंह तै ये बाणी सुनी। मखा चाला है भाई, अरे आज के दिन आदमी अपनी जबान में नहीं रहेगा तो उसका के वजूद तो सै? उस दिन सारी बात खोल दी थी ताऊ हमने, अक म्हारे धोरे सुख की छोरी है, लेण देण ना कुछ कोन्या। आज उसने गाड़ी चाहिए के? इतना नहीं बोल्या करे, इनकी डिमांड ना है, ये सिर्फ अपने तै बताना है। ना, इनने तो बेरा ना सारी बात। अब तो सारी बात का जो अपने तै बताना के, स्याणी, रुक जा, बड़े छोटे की लिहाज राख, कोई बात कोनी, उनने डिमांड करी है ना, तो देखो, वो डिमांड जरूर पूरी करांगे। थम पागल हो रहे हो, कितने दोगे 21 लाख रुपये? इस घर ने बेचोगे के? अक खुद ने बेचोगे? चाहे मन्ने खुद ने बिकना पड़ जियो, हर आज के दिन मेरा बाप जीवै है, तो वो के न्यू माटी पलीत होण दे, इन तै रिश्ता तोड़ै? अरे बेइज्जती हो जाएगी, थू थू हो जाएगी सारे गांव में, म्हारी छोरी में कमी लिकड़ आओगी। तो भरया कोन करया करे। आज उनने 21 लाख रुपये गाड़ी मांगे है, काल ने फिर और किमे मांगे, मुंह खुल रहा है उनका। ठीक कहे बेटी, या बेटी कति ठीक कह री है। बेटा, आज तू उन्हें 21 लाख रुपये दे देगा, ब्याह में गाड़ी भी दे देगा, तड़के ने बालक भी होंगे, उस टाइम पे वे के ना डिमांड करेंगे, उस टाइम पे वे तेरे तै और के मांगेंगे, इब या चीज बना, इब वा चीज बनवा, इब या कंठी, वो नेकलेस। बेटा, इसे माणस का लालच का घड़ा भरया नहीं करता है, कत्ती उनकी गूंखोरी करता हांडे जागा। इस घर खातर कमाओगा अक उनकी खातर? कोई बात कोनी, मेरे एक ए भाण है, मेरे कोई 10-20 भाण थोड़ी ना है। और मैं बताण तो लाग रहा, ये चीज तो होया करे, अर होंदी आई, कोई ना, मैं जुगाड़ कर लूंगा। मैं मान गया तेरी बात, मैं तेरी भाण के इस प्यार ने बेटा मैं बहुत सराहा करूं सब क्यां के, लेकिन मन्ने एक बात बता दे, तेरा यो प्यार कदे तेरी बेबे के जीवन के लिए सराप ना बन जा। आज तू उसकी सारी डिमांड पूरी करके उस बुढ़िया की, अपनी छोरी ने उसके छोरे के ब्याह तो देगा, तड़के ने जै म्हारी छोरी ने कोई भी दुख हो गया ना, दुनिया चीख चीख के तन्ने उलाहना देगी, अक सारी कमी तेरी है, तन्ने रिश्ता करवाया था। तो उसने म्हारी छोरी का प्यार कोना, उस धन तै है ना, जो धन मांगण लाग रही है। स्याणी, काका, आगे म्हारे करम है, देखो, जो हमने करना है, वो हम कर देंगे। जो म्हारे बस की सै, बस की तो के सै, उननै बेरा है था म्हारे हालातां का, फेर भी जब उननै डिमांड करी है ना, तो कोई बात कोनी, ये डिमांड पूरी करांगे जरूर। ठीक सै भाई, ज्यूकर तेरी सलाह, मैं तो भाई जो तन्नै कही है जाके उड़ै बता दूंगा, मेरा तो इतना ही फर्ज सै। खुश रहो भाई। भाई संदीप, रुपये तो मैं दे दूंगा, देख तन्नै बेरा है, छोटी मोटी रकम तो सै कोनी, 30 लाख रुपये हैं। किमे गारंटी के तौर पर जमीन जायदाद किमे तो मेरे धोरै इसा धर, तड़कै मेरा भी सिक्योर हो जा रुपया। देख भाई, जायज बात सै, अर मैं न्यू आया था आपके धोरै के आप इतना बड़ा स्कूल चलाओ हो, आप पै तो ये रुपये मिल जाएंगे। अर मन्नै जरूरत भी नी थी। जड़ै मेरी भाण का रिश्ता करया है ना, उननै डिमांड कर ली रुपयां की अर गाड़ी की, तो मन्नै ये चीज़ तो देखो देणी पड़ेंगी। अर आप गारंटी की कहो ना, देखो जमीन तो मेरे सै कोनी, गारंटी के तौर पर मेरा घर सै, जे उसके कागज कहंदे हो तो मैं ले आऊँ गारंटी के तौर पर। कोई बात कोनी संदीप, देख, ये फॉर्मेलिटी तो पूरी करनी पड़ेगी। बिल्कुल। कागज तो मन्नै ल्याके दे दिए, आज इतना तन्नै टाइम मांग्या है, उस तै ऊपर नीचे हो जाएगा, कोई दिक्कत ना है, मैं तेरे गैल हूँ। बाकी है ना, ये गलत करें हैं भाई आजकल के लोग यार, जब ब्याह सर पै आ जाए है ना, जब डिमांड धर दें हैं, बता। के करां, आजकल ये मांग पूरी नहीं करां, तो ये भाण बेटी ब्याही ना जा, अर जो अच्छा घर बार देख ल्यां, तो ये मांग तो पूरी करनी पड़ेगी। अरे जब डिमांड कर ली, तो क्यां के अच्छे घर बार सैं वो? अरे अच्छा घर बार तो वो होवै, रुपया नारियल का रिश्ता करे, अर बहू नहीं बेटी समझ के ले जा छोरी नै। घर बार तो इसा टोह्या था कि उननै न्यू ही कही थी कि रुपया नारियल का रिश्ता है, पर ये उनका छोरा पुलिस में लाग गया, तो के करां? ये तो बात सै, रुपये भर दें आजकल उननै पूरे करण खातर, कै तो छोरी आळे की मर, अर कै फेर भाई वो रिश्वत राश्वत, तन्नै बेरा है। कोई बात कोनी, बहुत बहुत धन्यवाद, आपने इसी मुसीबत तै निकाल्या मन्नै, अर मैं घर के डॉक्यूमेंट ल्या दूंगा आपनै। शर्मिंदा ना कर यार, मैं तेरे गैल खड़ा हूँ संदीप।